चल यार, साले दिमाग खराब हो जाथे यार। ये बुधारू टूरा ल खोजथों, कहाँ आथे, कहाँ जाथे, दिखबे नहीं करे। अरे एक आध कन घूम लेतेन, फिर लेतेन के किथों, वो पारा डहन गे रहेंव त वो पारा डहन नहीं हे, साहू पारा डहन गे रहेंव त वो पारा डहन नहीं हे, रहा तो खाल्हे पारा जान दे, देखन तो दे। ये सरकार हा जतका साबुन हे ततका म टूरिस्ट मन के फोटो ला डालथे, टूरिस्ट भर मन नहाथे। अरे हमू मन तो नहाथन ददा, त हमर फोटो ला काबर नहीं डाले? वैसे टूरी ह तो बने हे सुग्घर। अउ इच ला बिहाव करहूँ मैं अपन डोकरा करा ना कहूँ, ये साबुन म फोटो जेन हावय ना गा, लड़की टूरी, जेने टूरिस्ट ला खोजबे, ओकरेच करा बिहाव करहूँ कहिके। आय मोर दिल के रानी। अबे, काला चूमथस तें, देखा। काय? ए, डोल, डोल, देख ना, तहूँ चूमे के मन लगे निपोर। ये साबुन हे यार। अरे साबुन हे तो साबुन म काय छपे तेला तो देख। अरे दादा रे, माँ कसम, कितना बम पीस हे यार, टूरी यार। बम पीस हे, अइच ला मैं अपन बाबू करा ना। हाँ, हाँ। अइच ला खोजवाहूँ, अइच ला बिहाव करहूँ मैं। माँ कसम, लेकिन एक चीज मोर समझ में नहीं आय यार। का हे चीज नहीं समझ में आय तोला? अरे एक चीज हे यार, ये जेन भी साबुन में नहाबे धोबे ना, हाँ। नहाए धोए के साबुन में, ये सामने वाले टूरिस्ट के फोटो ल काबर चिपका देथे यार। ओइच ला तो गोठियात रहेंव मैं, टूरिस्ट के फोटो डालथे, टूरिस्ट भर मन नहाथे कहे सर। अरे हमू टूरा मन तो नहाथन। नहीं यार, एकर कारण टूरी मन ला सरकार ज्यादा महत्व दे दे हे। काकर सेती बताओं? हाँ। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, है ना? हाँ। यही सब बात यार भाई, का हमरो मन के फोटो नहीं छाप सकत रहिस हे? तो टूरा मन हा कोई काम के नहीं रहे का? अउ हो गए तेकर नरी ले मसक के मार दूं का? चुप बे! लंदर फंदर बात ला मत कर। ये साबुन ला धर, हाँ। चल ना यार, पारा बस्ती डहन ले कन घूम फिर के आबो। अच्छा, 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 चल, चल, चल घूम, दिन भर घर में रहिथस यार। अरे बाप रे, ये टूरी ला देख यार भाई। जोरदार। माँ कसम, का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे। माँ कसम भाई, ये टूरी ल मैं पटाहूँ यार। मैं पटाहूँ। वही तो यार, तू दिमाग खराब मत करे कर ना यार। माँ कसम, मोर जौजर के हे यार। देखत रह भाई, माँ कसम, एक बार में मैं टूरी ल गेर में ला लूँ रे। ऐसे का? अरे चल तो, चल तो। चल, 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 अरे चल। चल रे। अरे यार, ढोल ढोल तो मोके छोड़ के गए वो टूरी ल पटाए बर। अब मैं ह का करंव, दे ना बइठंव। कैसे करथस? कस वो टूरी, तू रस्ता बाट तक देख के चले नहीं आय का? अरे तोरे आँखी पटपट ले फूटे हे, मोला तो दिखत हे। ए वो, तोला नहीं दिखत काय? छोड़ नहीं थी बात, आ तो। काबर? ए, का नाम हे कहत रहे हो तो? वो नाम ल टार, काबर नाम ल पूछत हस? बता दे ना। नहीं बता, काबर बता? एक चीज कहूँ त बुरा मान जाबे का कहत रहे? काय बात हे, तेला बोल ना। तन बताहूँ मोर नाम ला। एकदम सुंदर दिखत हस। ये, सही में। आई। ए, सुन ना। काय? मैं है ना, हाँ। एक ठन बात कहना चाहत हूँ। ले ना, बोल दे ना, प्लीज। मैं कहूँ त इसने कहि देबे ना। हाँ, हाँ, मैं कहूँ, कहूँ। बुरा त नहीं मानस? नहीं, नहीं, नहीं मानंव, बिल्कुल नहीं मानंव। गौ, I love you बोल दे ना। बोल दे, हाँ, तो करके, तोर घर में दाई बहिनी नहीं हे? मार छेड़त रहथस टूरी मन ला, जैसे पाथस तैसे बोलथस, तोला माईलोगिन तक नजर नहीं आय, तोला हे 16 साल के कन्या नजर आथंव, रोगहा का तरके, मुंह में बोलाथस नहीं, पेट डाले निकलही, कपड़ा लत्ता ल धोए के बेरा में लपर लपर माथा चाट के रख दी। को जन पटा सकत हे तुम पता। वो अपन जुगाड़ देखा बेहरा। हाँ, हाँ। ए वो। अरे तो कोनो चिल्लात हे, चिल्लास का? चिल्लाए हो। अरे माँ ह चिल्लाए हो वो। एक मिनट है। का होगे? कहाँ जात हस? काबर बताहूँ? बता दे ना। काबर? तो पूछा था तो अब उसको नहीं बता सकते हैं कहाँ जात हस? का है ना, मैं अपन दोस्त मन घर जात रहे। बता ना, एक ठो काम है मैं तो। का काम है? तो बता दे तो बताहूँ। ले बता। मैं हा ये कहत रहे, आज तक कहाँ कहत जात हस, तेला तो बताबे। मैं दुकान डहर जात हूँ, कोनो संगी उंगी डहर नहीं जात हूँ, समझ गे? सुन ना, एक ठो आपसी बात रहिस, कोनो न गोठियाबे झन। अरे रुक, मोर मोबाइल में फोन आके डिस्टर्ब करत हे। बोला। मैं कहत रहे हूँ, एक चीज कहूँ तोला। का चीज? बोलबे त तो। मैं कहत रहे तोला। का कहत रहे मोला? कहिबे तो कहिहूँ। कहिबे त तो। एक पइत ना तैं मोला डउका तो कहि देबे। किरा नहीं तो, तो डउका मैं कहाँ? काबर कहाँ मोर घर में मोर डउका नहीं है का? अरे कहि दे ना, कहि देबे त का जाही तोर? काबर कहिहाँ? नहीं कहाँ मैं हा। कहि दे ना, कहिबे तो का हे, मोरो छाती जुड़ा जातिस। नहीं कहाँ, नहीं कहाँ। तोर घर में डौकी नहीं हे का? अरे नहीं हे तभे तो कहत हँव, कहि दे ना। नहीं हे तो हम का करन? हमर तो डौका हवय घर में। वो रात भर में ना सपना में तरसे हँव, कोनो टूरी ह मोला डौका कही कहिके वो। नहीं कहाँ, नहीं कहाँ। अरे कहि दे ना, तोर पाँव परत हँव वो। गिरा नहीं तो परी तो खुश तो जाबे। अरे कहि दे ना दाई, कहि दे ना वो। कुकुर नहीं तो। अरे भाई गे दादा, ये बवाल हे रे भैया। बवाल हे, जेतका दिन पाही तेतका दिन छेड़त रही, जैसे मुंह बोलत हे, उसने तोर पेट में निकलही रे रोगहा नहीं तो किरहा। गए साले ह रे, काम नी बनिस रे। साले टूरी पटबे नी करिस साले ह, उल्टा सीधा गाली गलौज करके दिमाग ला खराब कर दिस। टूरी ल मैं पटी चाहे कहत रहेंव, पटबे नहीं करिस। खैर, कोई बात नहीं हे, ढोल ढोल सो जात हँव मैं। अब पटतिस त ओखर आवास बनवा देतेंव, राशन कार्ड में नाव जोड़वा देतेंव। नहीं पटी, नहीं पटी तो छोड़। ए ढोल ढोल, वो टूरी पटिस तोर सो? छोड़ यार, इती उती के बात ल, फालतू बात मत करे कर। कइसे तैं तो बने मैं पटाहूँ, मैं पटाहूँ, अइसे करके गए रहे, बने नाचत कूदत गए रहे हो। सोचे रहेंव भाई, टूरी घेर में आ जाही कहिके। हाँ, त? वो साले उल्टा सीधा गारी दे दिस, घर में तोर दाई बहिनी नइ का, रोगहा भड़वा किरहा, जा रे रोगहा, तोर पेट फूलही रे, पेट फूलही त मर जाबे कहिके गाली गलौज कर दिस बे। सही म? माँ कसम भाई। अउ ते कइसे एकदम नर्वस असन गोठियाथस बे? तोला का होगे बे? तहूँ कोई टूरी पटात रहे का? अरे, रस्ता में देखेंव, फोन में बात करत करत जात रहिस। हाँ। तोर चक्कर में मैं हा ढोल ढोल हो, ओला पटा लिही त मैं हो जाहूँ दूजा। करके तहूँ ट्राई करत रहे। मैं ट्राई करे त मार दिस नींबू। मार दिस? अउ गाली गलौज दिस का बे? गाली गलौज दिस। चल ना, छोड़ ना यार, हमर कामे ताय। अरे लड़का जातन, का हमला फरक पड़ने वाला हे यार? गाली गलौज दे दिही का, तो ओकर जइसे बोलही तइसन हो जाबो यार। चल। अइसे का? अरे चल, अरे घूम फिर, चल घूम यार। दोस्ती। पारा बस्ती डाहन चल साले ला। आओ। चल दाई, खाल्हे पारा कति गे रहे, एक ठी नइ पाए, दोसरी बार साहू पारा कति जाहूँ, एको रुपया माल देता, आज के कमाई हे, एको कमाई नहीं होय आज के। ए, सुन यार, पिए खाए के जुगाड़ पानी करना यार। ओइस ला तो महूँ कहत रहेंव यार, टूरी मन पटिस नहीं, उल्टा सीधा कहि दिस, मार दिस। अउ दिमाग भी ठीक नहीं हे साले। एक आध झन दोस्त यार कर फोन वोन लगा ना यार। अइसे का? हाँ, लगा ना। अरे, मोबाइल तो घर में भुला गे। अइसे का? हाँ। चल देखथन, एक आध झन धुर उर मिल जाही पिए खाए बर, तो व्यवस्था पानी कर लेबो ना। चल, चल, चल। ए, दे ला रे चिकना, दे ला। काला दे ला किथस ओ? ला ना रे, बोहनी बट्टा करना रे बाबू। ते धरे हस एकाध पइसा यार? ये कोन हे यार, कइसे करत हे? चुप भाई, कर मन के आदत हे बे। ए होगे मतलब दे। ला ये दे। ए, सुन ना, वो कतना कतना नोट दे धरे हस ओ? जितना भी है तेरे पास उतना निकाल। ए काय वो? ये क्या है, नहीं दिख रहा है? नहीं, दिखा न के, नहीं, मोर कर 100 के नोट हे कहत रहेंव। त 10 काट के 90 रुपया हमन ला दे, एला गिन ले थोकिन हो। हाँ, 20, 30, 40, ये 50, 60, 70, 80, 90, 100 रुपया के तोला नोट देंव। एला 100 रुपया नोट देथों, अब ये 90 रुपया ला मोला दिस हे, है ना? हाँ। चल। साफ, साफ, साफ। अरे भगा, भगा। अरे भड़वा हो, अतका कमाए रहे तो आज कमाए रहे, तीनों को लूट के भाग गए रे रोगहा किरहा, तुम्हार खटिया ले रेंगा। जा रे बेहरा रोगहा हो, मुंह कति ले खाहू, तुम्हार पेट कति ले निकलही रे, महाराज के कमाई ला खाए रे रोगहा हो। चल यार, घूम फिर के आहूँ यार, पारा बस्ती डहन ले। जाए बर तो जाहूँ यार, साले घरे में रहे रहे बोर तक लगथे, फेर जाए के हिम्मत भी नहीं होत यार। ये साले पेट ह नसनिस नसनिस असन कइसे ढंग के लगत हे। ये ढोल ढोल नहीं दिखत हे आजकल। अरे पेट ह ते निस निस करत हे, फूलत हे बा। ये ढोल ढोल का मैं का बताऊं मैं, आ ना ढोल ढोल, कति बर हंसते न हैं। अरे जयराम भाई। जयराम ढोल ढोल, जयराम। अउ पोल पोल का हाल चाल, सब बढ़िया बढ़िया यार? का बताऊं ढोल ढोल। आ? का बताऊं, पेट ह फूले कस करत हे यार। आ? निस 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 लगत हे। माँ कसम भाई, पोल पोल भाई, जस हाल तोर हे ना, हाँ। वस हाल मोरो हाबे। मोरो जइसे कोन जनी यार, आज का होइस ना, एकदम पेट ह नसनिस नसनिस असन लगत हे यार। ओ हा ना, हाँ। मांगत नहीं से ताली बजा के। हाँ। तेकर पैसा ला चुराए हन, तेकरे सेती का नहीं हो। चुप हे, कुछ के कुछ किथस। त? अउ पेट यार अजीब ढंग के मोला फूले फूले असन लगत हे। का करना चाहिए, का नहीं करना चाहिए, समझ नहीं आत हे यार। बइगा सो जाई का? हैं? बइगा सो देखवाथन। जाबो बइगा कर जाबो। हाँ। कैसे यार नहीं होत रहिस यार पेट अतना पन मोर, लेकिन साले एकदम कहीं खाएच नहीं होत हे, एकदम फूले फूले असन लगत हे। सुन ना यार, कोई झाड़ फूक करने वाले कोई बने असन बइगा हे यार? हावे, हावे, हावे। ऐसे का? हाँ। चल ना बइगा कर जाके देखा लेथन यार। ऐसे? हाँ यार। अरे मैं वो कहत रहे। बड़ा लफड़ा वाले बात हो जाए यार साले। बात हो जाए। कैसे ढंग के खाना नहीं खान तियाल फूले फूले असन लगत हे। चल, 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 चल तो। चल, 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 चल। पता कर रहिबे। इही बइगा घर यार। अच्छा रे। कोन जनी हे त नहीं यार, देखाए रहितेन। चल ना घर तरफ जाके पता कर लेथन। हाँ, हाँ। हाँ। देखा तू। ये बैठी, बैठी। अरे, अरे, अरे। बोले, ए शंभू। बइगा महाराज। हाँ, बैठ, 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 बैठ। पाँव परत हों जी। खुश रह बाबू, खुश रह। कैसे हो? भाई, एक ठन समस्या लेके आए रहेन। कैसे? अरे, बहुत मुसीबत में फंस गए रे भाई। का मुसीबत, बताबे कुछ बा? अरे, खाए पिए कुछ नहीं होगा, हाँ। खाना पीना। हाँ, हाँ। अब ये पेट हा कैसे एकदम नसनिस नसनिस असन लगत हे, फूले फूले असन लगत हे। हाँ, हाँ। एकरो उसने लगत हे। एके बीमार दुनों के लगत हे। हाँ, तो थोड़ा चेक वेक करके थोड़ा फूक झाड़ देते, हाँ। थोड़ा देख लेते कि तला है खंभा में है को। ले न, हो जाई ना, पहले चेक वेक कर ले ना भाई, हो जाई, ला दूं, टेंशन मत करे कर। चुहाज पलक से ढोल हो जाना था, मोला मैं खाटी पे तो ता, ले ना, मंत्र में चूही के समझ जा, लेकिन थोड़ा से देख रे भाई। अब देख, दे, हाँ भाई, बात। हाँ, हाँ, हाँ। पक्का, पक्का देबो, पक्का देबो भाई हमारा, है ना? पक्का देबो, पक्का देबो। ओहो, ढोल ढोल भाई। आय। भारी गंभीर समस्या रहता है, मैं बताऊं तो। फंसे, फंसे बइगा महाराज, बहुत बड़े गंभीर समस्या में फंसे हैं। समाधान कर दे, का हे तेला चेक कर दे। आज तक सुने रहे महिला मन के अइसना होथे कि अइसना नहीं सोचे कोई होथे कि क्या। का चीज का? अरे, 9-10 महीने के अंदर में तो हरवाबे चीज। ऐसे समस्या पड़ गए। 9-10 महीना में हरवाहूँ? हाँ, 3-4 महीने हो गए तोला। पूरा। त मैं पेट में हूँ बइगा महाराज। पूरा। त अब मत दिखाबे कोन मेर, झन बताबे कोन मेर। त काय करे लगे बइगा महाराज? कुछ मत कर, कुछ मत कर। त डिलीवरी हो जाए लगे। होई तबे समझ तू, तुरंत हो जाए। तो डॉक्टर वाक्टर कर भी नहीं देखा। हाँ, मर जबे दिखाबे त। एक रोल चेक कर दे, ये तो था। हाथ ला छुआ ना रे। नहीं दिखाबे। ला, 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 ला भाई। हाथ दिखा ले बेटा, लेना देना हो जाए, दिखा ले, हाथ ला छुआ ले। बइगा महाराज। दिखा, दिखा। दिखा। दिखा दे। ए हे, ओही समस्या पूरा बंद हो गया। वही समस्या है। पूरा समस्या। जैसे मैं हूँ 3-4 महीना के पेट में, तैसे यहू पेट में हो गए। पूरा। ता वास्तव में डॉक्टर वाक्टर का हाँ, दिखाना नहीं है अब। एला होच लगे, एला होच लगे। बतानो नहीं है। कोनो बतानो नहीं है। अब यही तो समझदार के साथ होही। हाँ। ओकर बाद अगर हो जी, कोई नहीं बताए। ऐसे का? ले ठीक है, ले ठीक है। एकदम। बइगा महाराज, ले तोर हिसाब ला हमन एक आध दिन मिलबो ना। हाँ, फिर अभी चला, हाँ, शाम कन। हाँ, शाम के मिलबे ना। हाँ। आबे तहीं फेर बाबू बताहूँ तोला। ऐसे का? ले चल, चल, पाँव परत हों बइगा महाराज। चल रे भाई। का फंसा दिए ढोल। अपन अपन घर में रहिबो रे। लइका ला खोज ले लगही, पेट में हो गए किथे। चल रे, पारा बस्ती डहन नहीं घूमन घामन। कोई ले मत बता। चुपचाप घर में जाके डिलीवरी हो जा। चल, जा चल बइगा महाराज। चल, चल, चल रे भाई। आ ना यार, जल्दी से यार, तहूँ यार। अरे जल्दी आ ना बे, पेट हे पिरात हे किधर। हाँ दादा। आ ना जल्दी, जल्दी आ ना रे। आत हँव बे, आत। ले चल, हाथ ला धर के चलबो रे। ये भाई सुन ना रे। हाँ। मोला एक चीज समझ नहीं आत हे यार। का चीज? बइगा केहे रिहिसे। हाँ। 8-9 महीना में हरवा जाहूँ केहे रिहिसे। भाई, वो 12 महीना हो गए यार। हाँ। मोला भुरभुर जात यार भाई, कैसे नहीं हरवात हन ते ह? कोई डॉक्टर वाक्टर कर जाबो का यार? एक झे हवय डॉक्टर। आय? हवे। अब केहे बर तो बइगा केहे यार, कोई डॉक्टर कर जाहू आहू, ते तुमन मर जाहू कहिके। तेकर ले साले अतेक पन फूले ऊपर फूलत हे, मरी जाना ठीक है, लेकिन तभो डॉक्टर कर जाबो, वो झोला छाप हे किथे तेकर कर यार। कोई देख ली, भले मरबो तो ले मरबो। चल रे भाई। कोई देखे मत यार, शर्मिंदा हे साले ह यार, टूरा हो पेट में हो गए हे। का सब्जी बनाए? मैं खट्टा सब्जी रांधे रहेंव, अच्छा, ज्यादा। हाँ, मोर फेवरेट हे। देख तो यार, देख तो यार। वाह, कैसे पेट ह निकाल के देख तो। हाँ, सही कहे दाई, जैसने करे नी रोगहा मन तैसने भुगतथे। हाँ, ये तो कथे दीदी। आई, जस करनी तस भोगो ताता, अउ नरक जात तुम क्यों पछताता, समझे? ठउके तोला हाना पारे लागथे दीदी, हाना मोला बहुत सीखे मन लगथे, लेकिन तोला नहीं सीखा था धीरे धीरे। जैसे करनी वैसे भरनी। मजा ले बोल, मजा ले, चल, चल। हाय, हाय। आई ढोल, ढोल। काय हो, काय हो? ये काय ढोल, ढोल? अरे, अरे रुक तो, काय के कि तो पगली, हम लोग खाता पीता वाले घर के, इसलिए पेट निकल रहे रे। आई। ऐसे तुम जैसे केकाड़ी, माचिस काड़ी असन दिखत हो। खाता पीता घर के रे, चल ना पे आगे। खाता, कतको खाता पीथे, तब वो इतना नहीं निकले, है ना? लेकिन इनका तो ज्यादा निकल गई हवा। लइका, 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 तइसना दिखथे दाई। हाँ, आजे काले तइसे बहिनी। एतका कन हमार पेट ह नइ निकले रहिसे बे। हमरो नइ निकले। डॉक्टर साहब, नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार डोलडो। आवा, आवा, बैठा, बैठा, बैठा। बैठा भाई, बैठा, बैठा। भाई के डॉक्टर साहब, एक ठन समस्या लेके आहन भाई। अबे, हैं? एक ठी मत कहो ना, दू ठी कहो ना, दूनों समस्या हे। ऐसे, ये दू ठन समस्या लेके आहन। यानी दोनों जने के? हाँ। वो का हे डॉक्टर साहब? हाँ, हाँ। हमन खाना पीना खवाए नहीं। अच्छा। अब पेट ह तने ऊपर तनत हे, जैसे मोर हाल हे, उसने ओकरो हाल हे। हमन बहुत मजबूरी समस्या में पड़ गए, हाँ, डॉक्टर साहब। हाँ, बताओ, अब ये दुनिया के रूल हे। हाँ। लेकिन लोग मन किथे 8-9 महीना में हरवा जाथे किथे। हाँ, हाँ, इंसान मन। अउ हमन हरवात नहीं हन, वो करीब 12-13 महीना हो गए दूनों झन ला। अबे, तुमन कैसे बोलत हव? मर्द जात मन हरवाही के गरु देव रही। अरे दादा, हमन बहुत बड़े जाने माने बइगा कर गे रहेन। हाँ। ते हमन ला किथिस, 4-4 महीना के दूनों झन पेट में हो किथिस, अम्मल में हो किथिस। हत रे भकवा हो, कभी टूरा पीला मन गरु देव रही जी, महिला मन होथे, ये सदा चले आथे, रीति रिवाज हे। तुमला साले कोन बोल दिस बइसना? अरे बइगा बोलिस भाई। अरे बइगा के चक्कर में मत रहो तुम। कोई डॉक्टर वाक्टर कर जाहू ते तुमन नहीं बचो, मर जाहू कोई किस, तब मैं मर जाबो तो मर जाबो। हाँ। फिर ऐसा ढंग के स्थिति में नहीं रहन, भले मर जाबो करके आप मन कर रहन डॉक्टर साहब। सुन ढोल ढोल। ओए। ये अंधविश्वास में ज्यादा नहीं रहे जाए। बता। मैं ह चेक करके बतात हूँ, ये का ए, कैसे ए। हाँ। हाँ, इतका बात तो तुमन फिक्स से जाना कि तुमन पेट में नहीं हा। हाँ, हाँ। मैं तुमला चेक करके बतात हूँ कि ये का चीज है। बता दो। ठीक है ना? डॉक्टर साहब, हाँ। देखा हाथ का, देखा। हाँ। अब उतना बड़े तो डॉक्टर नो हूँ, हाँ। थोड़ा बहुत जरूर जानता हूँ। हाँ। का है डॉक्टर साहब? रुक तो, चेक तो करा। ढोल ढोल। ओए। यह लइका वइका नो हे गा। हाँ। तुहर पेट में दारू पियाई, सब अजर गजर खवाई के चलते ना, हाँ। तोर पेट में, हाँ, गोला बन गए हे खून के। गोला बन गए हे जी? अउ एका तुमका बड़े डॉक्टर बिलासपुर में जाके, हाँ। एक ऑपरेशन करके निकलवाए ल परही, नहीं तो तय सही में पट के मर जाबे 2-4 दिन में। डॉक्टर का जाके निकला लेने ला। निकलवाए ल परही ऑपरेशन करके। दूनों जना। अरे ना, बेटरोल थोड़ा देख लेते हैं, तीर मत, हाँ। हाँ। ए हे, तुहर दूनों के एके परेशानी हे जी, जइसना तोर हे वइसना एकरो हे। अइसे का? हाँ, तो तुमन ना, हाँ। एक काम करा भाई, मैं तो छोटे मोटे सर्दी खांसी वाला इलाज करे आए हूँ। हाँ। आप मन जावा बढ़िया, तुमन वहाँ बिलासपुर, हाँ। बढ़िया बड़े डॉक्टर से सलाह लेके इलाज काल में ऑपरेशन करवा लेवा, हाँ। तब तुहर जीव बाँची, नहीं तो तुम सही मर जावा भाई। बने बताए डॉक्टर साहब, बने बताए, लेकिन डॉक्टर साहब, हाँ। वो बइगा कैसे साले उल्टा सीधा हमन ला बोल दिस? अरे यार, तुमन काम भी तो साला ऐसे उल्टा सीधा करत रहिथव, ओला छेड़ना, ओला छिनारी करना, तो मजाक में कहि दिस होही बे तुमन ला, तब तक कहीं क्या का है? ऐसे का? हाँ। ले, आप मन के फीस ला बता दो डॉक्टर। मोर कोई फीस नहीं लगा, मैं गांव घर के हूँ, इसने का फीस ले हूँ, और तुमन जितना जल्दी हो सके, हाँ। जाके अपन एडमिट होके सब चीज ला करावा। चल भाई, आजे जात हन। ठीक है? आजे जात हन डॉक्टर साहब। बिल्कुल, बिल्कुल, जावा। चल रे। जावा, जावा। ये दादा, ये दाई।